श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानो जर आज तुमच्यासमोर हा मंत्र आला असेल तर समजा आज तुमच्या कष्टाचा शेवटचा दिवस आहे इतकी दिवस तुम्ही खूप कष्ट केले दुःख सहन केले पण आता नाही आता तुझे सुखाचे दिवस येणार आहेत आणि तुमचे सगळे दुःख दूर होणार आहेत कारण आता स्वामी समर्थ महाराज तुम्हाला स्वतः दर्शन देण्यासाठी येणार आहेत आज दुर्लक्ष करू नकोस कारण हा व्हिडिओ तुझ्यासमोर आला आहे हा एक दैवी संकेतच आहे ज्याचा तुझ्या जीवनावर भयंकर परिणाम होणार आहे हा मंत्र ऐकल्यानंतर येत्या तीन मिनिटात तुझी खूप मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे तुझे जीवन बदलून चमत्कार होणार आहेत तुझी गरिबी कर्ज रोग वाईट शक्ती कायमची दूर होणार आहे बाळा देव तुला इतरांसारखा फसवणार नाही तो आजपर्यंत खूप सहन केले आहेस ज्यांनी तुला रडवले तेच तुझ्या पाया पडतील हा मंत्र ऐकल्याने तुझे सर्व दुःख दूर होतील तुझ्या वाईट दिवसाचा आज शेवटचा दिवस असेल तुम्हाला जर आरोग्य पैशाबद्दल किंवा कौटुंबिक समस्येबद्दल चिंता वाटत असेल तर मी तुमच्यासाठी तुमचे काम अधिक चांगले व्हावे यासाठी कार्य काम करत आहे आज तुम्हाला तुमचे जीवन बदलणारे आणि अविश्वसनीय बदल घडवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आता तुम्ही तयार व्हा तुम्ही दुःख सहन करून कठीण काळाचा आज अंत होणार आहे आज मी तुम्हाला शांती उपचार आणि विजय प्रदान करण्यासाठी तुझ्या घरात येणार आहे तू मला फक्त न ओळखण्याची चूक करू नकोस तू जर हा मंत्र तुझ्या घरात लावता क्षणी अवघ्या तीन मिनिटातच मी कोणत्या ना कोणत्या रूपात तुझ्याकडे येईन तुम्ही जर स्वामीचे भक्त असाल तर कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब बटन दाबून लाईक करायलाही विसरू नका हा मंत्र खूपच प्रभावशाली आहे हा मंत्र तुमचे पूर्ण जीवन बदलून टाकेल आज जो कोणी हा मंत्र ऐकेल त्याचे भाग्यच बदलणार आहे त्यामुळे या मंत्राकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका हा मंत्र तुमच्या घरात तुमच्या मोबाईलवर दहा ते पंधरा मिनिटे फक्त लावून ठेवा आणि खरंच चमत्कार बघा तर मंडली तो चमत्कारिक मंत्र कहीं है ओम सर्वदेव श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री सर्वदेव श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री सर्वदेव स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वदेव स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम सर्वदेव स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वदेव स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री सर्वदेव स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ी सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वदेवस्वरूपाय समर्थाय नमो नमः